तो संगवारी हो, महूँ खात हूँ पिज्जा, मैं अंगाकर रोटी खात हूँ ना। आज हूँ। खवात कोन हे भाई, नाम ले दे ना। खवात कोन? अरे खवात, मैं अपन आप में खुद खवात। भले पैसा पे हो दी। कोई कहा, मैं खात हूँ, लेकिन खिलाने वाला तारेन भाई है, जेकर हमन आज गाना शूटिंग करेंगे। तो ये देवता झुकने वाला नहीं सर। संगवारी हो, देख सकते हो, अभी कैमरा फिट होवत हे और ये एक कैमरा रखे के हे, ओकर झोला छत्तीसगढ़ी में कहे जाए तो यही में सब रथे। और ये कैमरा निकॉन के, ये देखो संगवारी हो, निकॉन के कैमरा है। संगवारी हो, अब कुछ देर में हमर शूटिंग शुरू होने वाला है, तो आप मन बस, हाँ, ये दिख गई हरे हीरोइन। बड़ धुरिया में नजर नहीं आत होही, जेला नहीं दिखत होही भाई, ते चश्मा उश्मा लगा के देख ले। ये देख, थोड़ी पास में आ गए है। जय जोहार बोल दे। जय जोहार। अउ का नाम है? काजल घरडे। हाँ, तो काजल घरडे, एकर बहुत सारा एल्बम आहे। का का एल्बम आहे, बताहू का आप मन? सबसे पहली तो कारी सवरेंगी, वही हाँ। देखो तन सबो गाना आ जाही। हाँ, तो कारी सवरेंगी, फिर देखो, फिर आज महू देखे रहो, बहुत अच्छा लागिस हे। आप मन नहीं देखो तो जरूर जाके यार यूट्यूब में सर्च करो, देखो, आथे नहीं यूट्यूब में देखे बर, तो सर्च करो और देखो। संगवारी हो, धूप बहुत ज्यादा है यार। अभी ये मन ह वार्तालाप करत हे, हीरो हीरोइन में थोड़ा सा घमासान हो गए हे, समझ नहीं आत हे कि कैसे लिही, काय लिही। तो अब ये देखो, चलती हुई वही फिर ऊपर मन के वीडियो में आप मन देखाहूँ। ये रियली एक्शन, एक्शन हो चुके हैं अब ये मन। ये देखो आवत, उठा, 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 उठा जल्दी। वन, टू, थ्री, उठा। ये आइए, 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 महू रेंग फिकर संग में। भैया। देखो ये मन मोर गर्मी में पूरा जरोवत हे। त पूछथन हीरोइन ला शूटिंग में कैसे लागत हे? बहुत गर्मी लागत हे। जी हाँ, बहुत गर्मी लागत हे। इंद्रदेव कहे लगी पानी बरसाए बर। नहीं, नहीं, पानी नहीं बरसाने, बस थोड़ा सा मौसम ला ठंडा करने बस। हाँ, मौसम ला ठंडा करने बर। पानी बरसे। और ये हमारे हीरो महोदय जी गाना जो यही गा है, ये गाना ना, वही वाला भी प्रैक्टिस चलत हे डांस के, समझो जी। अमन का सीधा, वही वाला चलत रही अभी प्रैक्टिस डांस के। अमन के सीधा, और कमर हिला के नाचबे, तै कमर हिला के नाचबे, इसने टाइप के गाना हरे, तेमे चलत हे अभी शूटिंग। तो संगवारी हो, रीटेक करे के बाद फिर से देखत हे मन ह कि शूटिंग कैसे हो हे, तो फिर से लेबे यार, अब फिर से तैयारी एक बार फिर से लेथे। एक्शन। कैमरा लग देख। तो संगवारी हो, संगवारी हो, फाइनली हमर गाना के, हाँ, पैकअप हो गया और शूटिंग भी मौसम के वजह से खराब हो गई से, टेंशन बाढ़ गई से, तब शूटिंग खत्म। चश्मा तोर। हाँ, अदे भैया, अंधरा आदमी, कोई का झपाक गिर जाऊँ, का गारंटी, अभी नहीं लगा। और हीरोइन भी मुस्कुरात हे, शूटिंग काबर खत्म हमर आज के बीच में। अरे हीरोइन ला देखा, अरे कहाँ चल दिस, अब आ गई, ये भारी स्माइल कर, काबर शूटिंग हमर पूरा हो चुके है ना? पूरा खत्म। कैसे लागे शूटिंग? बहुत मजा आइस हे बे आज तो। वैसे हीरो थोड़ा सा एकदम शर्मा शर्मा के करत रहिस हे। हाँ, पहली शूटिंग रहिस हे लड़की के साथ, तो यार शर्माना आम बात है, ठीक है। और मैं तो नहीं शर्माऊँ, आप मन जानत हो, मोर बहुत सारे एल्बम देखे हो। अच्छा। ये नहीं देखे है, अबे देखिए। देखूँ, अब देखूँ। हाँ, अब देखिए। तो संगवारी हो, कैसे लागिस शूटिंग के ये वीडियो? आप मन ला जरूर, नहीं, आप मन मोला बताओ जी, कैसे लागिस? हाँ, जेन संगी मन यार मोर चैनल ला लाइक, कमेंट और सब्सक्राइब नहीं करे ना, ओमन कर दो, ठीक है। और बस शेयर करो यार वीडियो ला, कुछ ज्यादा नहीं बोलो, ठीक है। अब भूख लागत है, हमन खाए ल जात हन। जय जोहार, ते कुछ बोलबे? जय जोहार, नमस्ते। जय जोहार, नमस्ते। आप मन ला सब समझथे, चलो। संगवारी हो, अभी आ हन हमन हा, समझ गए नहीं, खाए बर। अब ये खा रहे हैं, नहीं खाए, हीरोइन खा रहे हैं, काजल हा। खा ना। नहीं, वो एक चम्मच रोटी खाओ, मोटा वाले। हाँ, एक ठन रोटी भाई बड़े जान होथे, अंगाकर रोटी बहुत बड़ होथे, तो एक ठन खा रहे हो, उपास हे शायद, उपास। कितना बड़े बस। हाँ, इतना बड़े भाई बहुत बड़ होथे, ठीक है यार। तो अभी हमन खाबो, खाए के बासी वासी यहाँ मिलही थे कांदा भाजी संग में। आप मन वीडियो में बने रहो। पानी पी लो। एकर गाना देखू भाई, एक नंबर, बहुत बढ़िया यार एकर गाना है। दारू ना हो, पानी हरे। अरे यार, इतना हाँ मजा आथे इसमें बनाए में। अबे बैठे कतिक बेर रही देखा थे, खाबो कहिके भूख लागत हे, भूख लगे ना? अभी गोठियात हे, आवाज नहीं आत ओकर, बहुत ज्यादा भूख लागत होला। आवाज नहीं निकल पाती, अंदर से नहीं निकल पाती आवाज। तो हमर तारेन भाई अब खाए बर स्टार्ट करत हे। ये हमर मन बर अभी नहीं आए हे, ये कर लिए। हाँ, छूना नहीं है, कहाँ टच नहीं करना है। ये हीरोइन मोबाइल कोचकत हे अभी, ये भी घर जाए बर एकदम एक्साइटेड हे। एक्साइटेड नहीं हूँ। का बर लेट हे? मतलब कल जाहूँ कहाथे, इंचे रुकी हे। हाँ, भूख लगत हे, मतलब पेट में एकर मुसवा कूदत हे जी, कहे के मतलब। सामने लगी हुई, इसे काट दो। तो काफी हंसी मजाक चलथे हमर मन के इसने शूटिंग में और घर में भी। ए भाई, ये खाए बर भी शर्माथे और शूटिंग में भी शर्माथे, मतलब प्यार हर चीज में शर्मीली किस्म के। हाँ। तो चल, त आज के जो शूटिंग होइस हे, कैसे लागिस तोला हीरोइन के जहाँ शूटिंग रहिस हे? नहीं बता सको, देख लो ब्लॉग ला। हाँ, ये बहुत शर्म लगिस कहाथे एला। और ये आगे मोर लिए पिज्जा। संगवारी हो, ये हरे पिज्जा खाएंगे, कैसे लागही देखथन। पिज्जा, छत्तीसगढ़िया आदमी त अंगाकर रोटी खाथन। ये भारी हाँसत हीरोइन हे। का होए काजल? हाँ। इस पर नजर डालिए थोड़ा। अच्छा। हाँ, इनमें नजर डालना है बोलत हे। और हाँ। यहाँ से ऐसे निकालते हैं। हाँ, हाँ। एक पीस। हाँ। और इसको ऐसे हिलाते हैं। हाँ। ओ, लालच आगे, लालच आगे। ओ, क्या बात है। ओ my God. बहुत टेस्टी। ओ देख, बहुत टेस्टी कहाथे। कैसे लागिस भाई प्रखर? बेस्ट। त अब संगवारी हो, महूँ खाहूँ। अब मोर वीडियो कोन बनाही? तो संगवारी हो, महूँ खात हूँ पिज्जा। मैं अंगाकर रोटी खात हूँ ना। आज हूँ। खवात कोन हे भाई, नाम ले देना। खवात कोन? अरे खवात, मैं अपन आप ला मैं खुद खवात हूँ। भले पैसा पे हो दी। कोई कहाँ, मैं खात हूँ, लेकिन खिलाने वाला तारेन भाई है, जेकर हमन आज गाना शूटिंग करेंगे। तो ये देवता झुकने वाला नहीं सर। ज्यादा मत देखो, लालच जी मोबाइल में सर खा लग गई तुम्हारा। अब कैमरा बंद करता हूँ। खात ले बंगाला झोझो चुचू लाग गे। अउ अब हमन हा जाने वाला हन, खा पी रहे, मैं खाऊं पिज्जा। अउ एमन खात हे भाई, ये खात हे, बड़ी जान रथे गोल गोल वाला, इसने खात हे। ये पेट्रोल पंप, ये हर हीरोइन जावत हे, मुंह काला बांध रहे, कहाँ नहीं दिखत हे? बाय बाय। नहीं दिखत हे, करिया करिया हो गए। दिख गया, दिख गया। हाँ, दिख गया, दिख गया, दिख गया। तो बहुत बहुत धन्यवाद मैडम जी ला, बहुत बहुत धन्यवाद। तो रास्ता बाकी पूछत हे, वहाँ भुला गए हे। ये रोड, ये रास्ता भूल गए। ओकर बाद इससे सीधा, सीधा, सीधा। सीधा निकल के सीधा। धन्यवाद। Bye bye. Bye bye. Bye bye. तो ये हीरोइन हमर जात हे अब। बाय बाय। और मिलते हैं। धन्यवाद पराठा भाई। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, अब ब्लॉग ही कर एंड करत हूँ। Yes mom. अगर वीडियो यार आप मन ला अच्छा लगिस होही तो जरूर कमेंट, लाइक, शेयर करके बताओ, और कमेंट जरूर करो, सब्सक्राइब करो, जो भी करना है करो। जय जोहार।